तो बुझाते नहीं के। बाबूजी, अरे ये तो हमार बबुआ के आवाज बुझा तरू है। खुश रह खुश रह। नौकरी लगला के बाद हमार बबुआ आज पहला बेर गाँव में आज बड़न, तो हम लिया के इनकरा के घरे जातनी। हम बाबूजी ट्रेन के सफर से मन हैरान हो गइल बा, चली घर है। चलो तार माई तो ना सही, लेकिन तार बहिन लोग अच्छा खाना तारा खातिर बनौले बा। बबी बबी देखो तार भैया आज बड़न। भैया तू आ गइल। खुश रह खुश रह। भैया तू 1 साल बाद आइल बड़ा, अब राखी बनवाइए के जइहो। अरे पगली, हम राखी बनवावे खातिर आइल बानी, अब बिना राखी बनवाइले ना जाई। अरे भैया तू आ गइल। खुश रह खुश रह। पहले तो तू ही बताओ कि फौज में तो सब कुछ दुबरा जाला, तो तू कहे मोटाइल बड़ो। भैया हम पानी लेके आओ। अरे हम फौज में बानी, तोरा ले खैस नहीं नु करत। देख ले नीनू बाबूजी, इनकरा आवते हमर बेइज्जती शुरू कर देलन। ठीक बा, हंसी मजाक के बाद में इनके पानी उनी पियावा। अच्छा बबुआ, तो हम लोग पानी उनी पियो, हम जा तनी बधारी खेत पर तनी काम लागल बड़ुए, जा तनी देखे बनिहार करत तरन के नहीं करत। ठीक बा बाबूजी। का हो फौजी बाबू, साफ तू तो हमरा के मर्द भुलाइए गइल। तहरा के तो भुलाए के बहुत कोशिश करनी, लेकिन हमार किस्मते खराब बा। चलो चलो, आज आइल बड़ा तो पार्टी रही हमरा देने से। पार्टी? ये तो सुनिए के हमर पेट गुड़गुड़ाए लगल। लेकिन पैसा तुहार रही। तू अभी उहे बाड़ा ना, सुधरला ना। तेज बड़ुए। भैया ये देखा हम राखी तहरा खातिर लाइल बानी। अरे ये तो बहुत सुंदर बा हो। एगो बात कही भैया, कहा। अब की बार राखी के दिन तो ड्यूटी ना जे बनू। ना रे, अब की बार राखी तोरे हाथे से बनवाई। पक्का? हाँ रे पक्का। बबुआ, देश सेवा पहले होखेला, लेकिन समय मिले तो परिवार के भी समय देवे के चाहिए। बाबूजी, देश खातिर तो हमार जान हाजिर बा। बहिन, बाकी तहारा खातिर राखिए बनावे आइल बानी हम। जय हिंद सर। जी सर। अभी ओके सर, समझ गए सर। हम तुरंत निकल रहे हैं सर। का भाई भैया? यूनिट से फोन रहे, बॉर्डर पर इमरजेंसी बा, हमारा तुरंत निकले के पड़ी अब। लेकिन भैया राखी में तो अब कुछ ही दिन बा। जाना तनी बहन। भैया तो मत जाना। बॉबी, फौजी के छुट्टी जब तक होला तबे तक होला, अगर देश की जरूरत पड़ेला तो वापस जाए के पड़ेला। तो भैया राखी के दिन आई बनू। पक्का कोशिश करम। बाबूजी, हम जाते तैयार होके। रहुआ चिंता मत करी बाबूजी। भैया जल्दी आइए, तोहरा बिना घर सुना सुना लगेला। भाई, तू घर, बाबूजी आ बहनिया के ख्याल रखी हो। हम तो खुद ना अपना आप के संभाल पाइम। बाग पगला। भैया है राखी तू रख लो। ई राखी का हुई बहन, हम तारा से वादा करता नहीं कि राखी के जरूर आए। पक्का? पक्का। ठीक बा बाबूजी। ठीक बाबू, खुश रहिए, जा देश के रक्षा करिए बढ़िया लगे।
प्रणाम भैया। खुश रह बबी। अब तू कब आईब? राखी में बस कुछ दिन बाकी बा। हाँ याद बा। देख तू ना आईब नु तो हम तसे बातो ना करूं। अरे पागल, हम जरूर आई। सच्ची? अरे हाँ पगली, सांसों के आई। चलो ठीक बा, तनी काम बा कुछ। ठीक बा ठीक बा प्रणाम भैया। ठीक बा, खुश रह। बहिन अब की बार राखी तहरे से बहनावे के बा। और बड़ी खबर इस वक्त सामने आ रही है जम्मू कश्मीर से, जहां डोडा से ये खबर है आतंकी मुठभेड़ में सेना के एक ऑफिसर के शहादत की जानकारी सामने आ रही है। हेलो का ना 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 ये ना हो सकेला। का भाई बाबूजी का भाई? हमार विराट, हमार बेटा देश खातिर शहीद हो गइल। बाबी ना हम भैया वादा कैले रहन, वो रक्षाबंधन में जरूर आइहन। बाबूजी बाबी तू कौन रोल कि हम तो वापिस आए, ये वापिस आई। देख हम राखी लेके बैठल बानी भैया। बाबी उठा
सही कहत रही यार कि हम देश खातिर कुछ कर आखिर सरकार के दिखा दे। भैया तू तो कहले रहा कि सब कोई के संभाली हम तो सब कोई के संभाल लेकिन हम अपने आप के कैसे संभाले भैया। भैया लेकिन हमरा ये बात के गर्व बा कि हम एक शहीद के भाई हई। हम कोशिश करो भैया कि हम फिर भारत माता के सेवा करी। भारत माता की, भारत माता की वंदे, शहीद विराट, भारत के सैनिक।